नमस्कार दोस्तों, क्या आपने कभी ये सोचा है कि हमारे सपने भी हमारे समाज की गहरी सच्चाइयों को उजागर करते हैं? आज हम जानेंगे चंगरदास का सपना, जो कि लिखा गया है पांडे दुर्गानाथ राय के द्वारा। एक ऐसी कहानी जो बहुत ही रोचक है, दिल को छू लेने वाली है और समाज की गहरी सच्चाइयों को उजागर करती है। वो गहरा सच्चाई क्या है, वो तो कहानी पढ़ने के दौरान आपको पता चलेगा। इस कहानी के माध्यम से पांडे दुर्गानाथ राय जो है और भी एक चीज़ आप लोगों को या हम लोगों को बताने का प्रयास करते हैं कि कभी भी हम लोगों को किसी दूसरे के बात में आके कोई भी निर्णय जो है वो जल्दबाजी में नहीं लेना चाहिए। कभी कभी होता है ना कि सामने वाला कुछ भी बोल दिया, उस पर हम लोग भरोसा कर लिए और उसके अनुसार कुछ निर्णय ले लेते हैं, तो ऐसा नहीं करना चाहिए। खुद का जो बुद्धि है, विवेक है, तार्किकता से उस बात को सोचना चाहिए, तब जाके कोई निर्णय हम लोगों को लेना चाहिए। तो ये इस कहानी में कैसे समझाने का प्रयास करते हैं, उसको आप कहानी के अंत तक अगर बने रहिएगा तो समझ में आएगा। उम्मीद करते हैं इस वीडियो सीरीज में आपको जो भी कहानी बताया जा रहा है वो समझ में आ रहा होगा। हम लोग प्रयास कर रहे हैं line by line कहानी को पढ़ के आपको समझाने का, माइंड मैप के थ्रू उसको रिवाइज करवाने का और एमसीक्यू के माध्यम से ये भी बताने का कि इस कहानी से किस तरह के प्रश्न पूछे जाते हैं। तो मंजर भाग 2 का 8 कहानी हम लोग समाप्त कर चुके हैं। ये नवा कहानी है और आज हम लोग नवा कहानी को line by line पढ़ेंगे, जिसका नाम है चंगरदास का सपना। फिर नेक्स्ट वीडियो आप लोगों को पता है माइंड मैप का होगा और एमसीक्यू का, और इस तरह से 9 कहानी हम लोग जो है वो मंजर भाग 2 का समाप्त कर चुकेंगे। तो चलिए देर न करते हुए हम लोग देखते हैं चंगरदास का सपना में क्या बताया गया। बोलता है, सुखनु ससुराइर से घुरले और आपन साथी मंगरू के कहानी सुनाए लागले। तो सुखनु कोई एक व्यक्ति होगा, जैसे मान के चलिए ये व्यक्ति क्या है, सुखनु है, और ये अपने दोस्त यानी कि साथी मंगरू को एक कहानी क्या करता है, सुनाता है। यानी ससुराल गया होगा, ससुराल जाता है तो बहुत सारे लोगों से मिलते जुलते हैं, तो उनमें से एक खास व्यक्ति से इसका क्या होता है, मुलाकात होता है। वही खास व्यक्ति के बारे में ये जो है अपने साथी मंगरू को बता रहा है। बहुत ही इंटरेस्टिंग यहाँ पे चंगरदास के बारे में जो कहानी है ना, ये चंगरदास का सपना है, वो आपको जानने को मिलेगा। तो एक एक करके हम लोग यहाँ पे जानेंगे कि line by line पढ़ते हुए। तो आगे बोलता है कि जब ससुराल गया था तो वो किससे मिला था, तो बोलता है भाई मंगरू अब की ससुराल जा रही तो फिर चंगरदास से भेंट होला। तो कहने का मतलब है ये लगातार ससुराल जाते रहता होगा तो किसी ना किसी से भेंट होते रहता होगा। तो अपना दोस्त यार है, चलो है ना, बताते हैं वहाँ क्या क्या घटना हुआ। बोलता भी है भाई ससुराल जा रही का होलो का नहीं होलो। तो अबरी बोला कि अबरी ससुराल जा रही है तो चंगरदास से का होलै, भेंट होलै। तब यहाँ पे बोल रहा है चंगरदास, ये तो तनी अजीबे नाम है। तो वही चीज आगे यहाँ पे मंगरू बोलता है कि चंगरदास उनका नाम है के का भाई, कहले नहीं भाई नाम तो उनका बहुते सुंदर है। तो ये तरी मंगरू जो है सुखनो के कहा थे भाई चंगरदास तो तनी अजीब नाम लागत है, का चंगरदास उकर नाम है के। तो वो जो मंगरू सुखनो है वो बोल रहा है क्या कि नहीं भाई उकर चंगरदास तो नाम नखे, तो भाई का नाम है के। तो चला अगले लाइन में पढ़ी ला और देखी ला, नाम तो उनकर बहुते सुंदर है, श्री बाबू राम सुंदर दास। तो सुखनो बतालक कि भाई चंगरदास उकर नाम ना है के, उकर नाम चंगरदास फेमस हो जाए है, लेकिन जो ओरिजिनल उकर नाम है के का है के, श्री बाबू राम सुंदर दास। तो रौदे मन के पूछल जाए कि चंगरदास जी कहानी है के, जो कि हेडिंग जो है या शीर्षक जो है वो इकरे नाम पे है, तो ये बहुत इंपॉर्टेंट पात्र हो जाए कहानी कर। तो चंगरदास कर सपना हमने दासक सपना जो है हमने पढ़े लायक, तो रौरे मन की याद रखे के कि चंगरदास जेकर नाम रहे उकर ओरिजिनल नाम का रहे श्री बाबू राम सुंदर दास। मुदा बहुते चंगड़ करे न से ले उकन चंगरदास कहे। तो बहुते बकर बकर ही करत हुई और हिने हुंदे बात मन के करते रहत रहे, जेकर से मिलत है सेकर से चगड़ चगड़ जेके कही लेने करत हुए से तरी करत हुई, से लेकर नाम का पड़ गेलक चंगड़ दास। तो रौरे मन के फर्स्ट पैराग्राफ में काका याद रखे के, सबसे पहले के ससुराल जा रहे सुखनु, सुखनु के कहानी बतात रहे, उकर साथी के का नाम रहे मंगरू के। उकर बारे पूछल जाए सुखनु ससुराल गेलक तो ई बेरा केकर से भेंट होला, तो चंगड़दास से भेंट होला। चंगड़दास कर जे मेन नाम रहे से का नाम रहे श्री बाबूराम सुंदर दास। उम्मीद करीला फर्स्ट पैराग्राफ रौरे मन के समझ में आ जा हुई। अब हम दूसरा लाइन देखती, देखू एक दाव हम ससुराल जा रही तो ओहो आए रहे उनकरो नाना घर हुए है। तो हिया जे है सुखनु कहते कि हम ससुराल जा रही शिवराम चंगड़दास से भेंट हो रहा है, हमर जे भेंट हो रहा है केकर से हो रहा है चंगड़दास से। अब चंगड़दास अगर हुआ से भेंट कर ससुराल में भेंट होला तो या तो चंगड़दास हुए कर रहे वाला हुई या तो कोई मेहमान घर उकर हुई जहां वो आए हुई। तो यहाँ उकर मेहमान घर रहे चंगड़दास कर के रहे नाना घर, मतलब सुखनू कर ससुराल और चंगड़दास कर नाना घर एके गांव में रहे। तो जाए रहे चंगड़दास अपन नाना घर, ई जाए रहे अपन ससुराल। तो दोनों कर का होलक भेंट होलक, और दोनों कर भेंट होलक तो कर साथे ऐसन घटना घटलक, इंटरेस्टिंग घटना घटलक जेकर से ई कहानी बन है से के बताते के मंगरू के। तो चला ई जे है अपन दोस्ती के यहाँ बैठा ले, चाय पानी करत है और अपन ससुराल का पूरा कहानी के बताथे। तो चला देखी ला कि का का एकर संगे घटना घटला कर कहानी में, है ना, का हमके जाने ले मिलत है। तो चला एक एक करके यहाँ हमनी जाने ले। तो अब यहाँ का कहत है से के देखा थी। कहेला हाँ अच्छा तब का होलक? हाँ भाई कहे तो है, सुनू नी, हम जानू अपन छोटका सारा से खटिया में बैठल रही। तो चंगड़ दास कहले नाना में भाटवे कहत रहे, कहले का भाटू साहेब चलू बांध बटे भूले जाब, कई के लई गेले। तो ई तरी हिया जे है सुखनो बताते कि मंगरू कहते बड़ी इंटरेस्टिंग से कहते कि अरे भाई, है ना, ठीक है, चंगड़दास से भेंट होलक। तो चंगड़दास से का होलक जे तो एतई जो हमके या इतना तो हमके इंटरेस्टिंग से उके का करत बतात। तब हिया सुखनू का कहते कि जखन हम अपन ससुराल जा रही तो अपन छोटका सारा संगे खटिया में बैठल रही। तो रउरे मन के फिर से पूछल जाए कि जखन उ ससुराल जा रहे हैं और चंगड़दास से भेंट होलक से बरा उ का में बैठल रहे? तो छोटका सारा से खटिया में बैठल रहे, मतलब उकर छोटका सारा रहे और खटिया रहे। अब उ का कहते, चंगड़दास कहले नाता में भाटवे कहत रहे, कहले का भाटू साहेब चलू बांध बटे भूले जा। तो रउरे मन के पूछल जाए चंगड़दास जो है सुखनू के का कहत रहे? तो भाटू का नाता से उके बुलात रहे और भाटू कहत रहे कई ले ले और उ बटे उ जे है चल गए कने बांध बटे घूमे। तो ई तरी यहाँ इमेज तो तनी अलगे अलगे है, लेकिन का कह सकीला, हमनी जे है एक ही इमेज के सब जगह यूज नहीं कर सकीला। तो समझा कि खटिया में ई जे है अपन सारा संगे का है, छोटे को सारा है चाहे जे है, अब जे के समझे के एकदम एग्जैक्ट फोटो तो नहीं आवेला। तो ये अपन सारा संगे बैठले है और ही ने ई चंगड़दास का करलक आलक और कहलक का बाटू, हाँ ना, चल बांध बटे का करे घूरे जाब। तो ई तरी अब ईमन कहाँ जाबे? घूरे जाबे। तो चला ईमन के घूरे लगाती। अब घूरे के दौरान कुछो ना कुछो हियां होई, तो हमनी जानी ला कि का हवेला घूरे के बेरा। तो सबसे पहले हियां देखवल है लागली तो घूरे लागली तो हुए एगो पाड़े पडिताइन डाइन बिसाही के बहुत मानत रहे। तो हियां जे है कहत है कि जखन वो बांध बटे गेलक तो हुआ एगो के रहत रहे, वो बटे एगो घर हुई जहां पाड़े और पंडिताइन रहत रहे और से मने डाइन बिसाही के बहुत मानत रहे। डाइन और बिसाही जे समाज के हम कहली ने कि कहानी के पढ़ले हमनी के समाज करे के गहरी सच्चाई है जे के जाने ले हमनी के मिली। एखनो रउरे मन देखबा डाइन बिसाही के नाम से कई गो आदमी मन के या महिला के ऊपर जे है प्रताड़ित करल जात है और के मार भी देवल जाए कखनो कखनो। तो हुआ बताते चंगड़दास जे है कर जखन उकर चर्चा होलक से बड़ा सुखनो बताते कि हम और चंगड़दास चल गली कंदे बांध बटे और बांध बटे घर रहे के कर पाणे और पणेताइन कर और उ मन जे है डाइन बिसाही के मानत रहे। अब आगे का होवेला से के देखा थी। उनकर घर डहरे में पावत रहे, उनकरे घरे बैठ गेली, पाणे पणेताइन दुइयो जन भीतरे रहे। तब चंगड़दास कहले भाटू साहेब रहू, आइज हम एगो इकर का लगा थी तमाशा। सेले तो इकर नाम रहे चंगड़, बिना मतलब कर, है ना, ई का करत थे तमाशा लगा थे और यही एगो ऐसा बात बोली जेकर से पाणे और पंडिताइन कर बीच में लड़ाई झगड़ा या झगड़ा हो जाई। और सेले हम कहली कि कखनो कखनो हमनी के सामने वाला कर बात के तार्किक होके सोचे के होएला और उकर अनुसार निर्णय लेवे के होएला, नहीं तो सामने वाला कुछो बोल देलक, निर्णय ले लेली, फंस गेली और उकर बादे, है ना, झेले लागी। तो ऐसा करना न के अपन बुद्धि है तो बुद्धि का इस्तेमाल करना चाहिए। कई के पाणे के हाका लाए और पाणे निकल आए और कहत है कि भाई चंगड़दास। चंगड़ कहलाए हाँ ना ना, इतना दिन तो हम नहीं कह रही, लेकिन आइज कहती रउडे पंडिताइन का है के डाइन है के। तो अब देख ई जाए रहे नाना घर, तो नाना कर रिश्ता से पाणे के बोलालक। यहाँ देख, यहाँ मान के चला कोई भी है, यहाँ पाणे और ई का है पड़ेताइन है और ई जे है सुखनू है के और ई है चंगड़दास। तो हिया जे है चंगड़दास ई के कहत है कि पांडे तो इतना दिन हम तो कुछो नहीं कहले, लेकिन आइज कहत है कि पंडिताइन जे है के उ का है के डाइन है के। अब पाणे माने ला, है ना, शुरुए लाइन में हिया कह दे है पाणे जे है उ डाइन बिसाही में का करत है, विश्वास करत है और हिया चंगड़दास आए के कह देलक कि पंडिताइन का है के डाइन है के। अभी तो टेंशन में आए गेलक कि हाय रे बाप, जेकर संगे हम रहत ही से तो का है के डाइन है के। तो इतना चीज हिया कहते तो ई तो तमाशा लगात रहे, लेकिन पाणे के थोड़ी पता है कि ई जे है तमाशा लगाया है। सेल तो हिया कहती अगर पाणे तनी तार्किक होके सोचतलक तो हो सके इकर घर में एखन या एखन जे झगड़ा होलक पाणे और पंडिताइन के बीच में से झगड़ा नहीं होतलक। सेल हिया हम कहली कि तनी तार्किक होके केकरू बात के सोचे के और समझे के और तब जाके निर्णय लेवे के। चला आगे देखी ले पाणे का पाणे से अब समझ गेलक या पाणे के तो कह देलक या, है ना, तमाशा तो ये लगा देलक कि पंडिताइन तो का है के डाइन है के। अब का होला से के देखी ले पाणे कहले हाँ तो खूबे जानिस ला डाइन है के। तब कहले अच्छा अगर विश्वास न के तो देखबे नी राती सुतल बेरा पीट के चाटाई न की नहीं। अब हिया पाणे तो कहे बेरा कह देलक कि का तो के पता है का कि, है ना, है कि डाइन है के। ई डाइन होइए नहीं सकेला, ई तो हमार बहुरिया है के चाहे जैसे भी है, वो मना करेला। लेकिन फिर चंगड़दास कहेला कि रौरे के हमार बात में विश्वास नहीं हुआ थी तो रौरे आइस देखबा कि तोर जे राती सुतल बेरा पीठ के ऊ जे है चाटैना की नहीं कल है। हाँ रहे देवा तोर पंडिताव के कहे तो कहल, लेकिन पाणे कर मन में खुटका लाग गेलन। पाणे कहत है या है ना किसी तरह इनकार कर देलक के चंगड़दास के कहत है कि नहीं भैया है हमर जे जनाना है के से डाइन नहीं है के, लेकिन ये ऐसा तमाशा लागलक कि ओकर दिमाग में बैठ गेलक। अब बात कह के चल गेलक तो दूगो बात अगर कोई कह देवे ना तो दिमाग में चले बैठ जाएला। तो पाणे ऐसे भी डाइन बिसाई में मानत रहे, तब पाणे के तो कह देलक कि ओकर बहुरिया जे है उ का है के डाइन है के, और रात बेरा जे है ओकर पीठ के का करी चाटी, और से है ना देख के तुके तो विश्वास हो ही जाना चाहिए कि ई का है के डाइन है के। अब पाणे जे है उ चेक करे कर का करी प्रयास करे कि रात के हमर पीठ के चाटेला की नहीं। तो है ना जब पाणे भीतरे ढुकले और पड़िताइन निकले तो उनके कहले ए पड़िताइन रौड़े पाणे पाणे कहिल पाणे का रहबे उ तो नोन बोहवा है। तो पाणे जे है ई जे है इकर से बात करलक से बरा पड़िताइन एकर फोटो में तो यहाँ सामने है, लेकिन ई समझ लेवा कि कहाँ रहे भीतरे रहे। फिर पाणे भीतरे चल जाएला और आ जाएला के पड़िताइन। अब पड़िता है ना पड़ियाइन करके आ जाला। अब पड़ियाइन से उ का करे काहे कि लहर लगाए तो दोनों बट्टे लगाए तब ने। अब इके है ना तो कह देलक कि पीठ चाटे ना कि नहीं, तो कुछ ऐसा नहीं बात बोली कि पड़िताइन जे है पड़ियाइन जे है उकर पीठ के चाटो आ तब जाके का होए झगड़ा होए। तो से ले उ का कहत है कि पाणे भीतरे है ना जखन ढुकले और पड़ियाइन जे है निकलल है तो के कहले ए पड़ियाइन रौरे पाणे पाणे कहिला उ पाणे का रहबे उ तो नोन बोहवा है के। अब नोन बोहवा है के से के कैसे जानब, तो उ का कहे जा पीठ के चाट लबे, तो अगर पीठ के चाटबे तो पता तो चल जाए ना कि नून बोहत है कि नहीं बोहत है। तो यह चीज है उ तमाशा लगायल इहो उकर बात में आए के उकर पीठ के चाटे चल गेलक और उ जैसे उकर पीठ के चाटे तैसे उ सोच लेबे पांडे कि ई तो काहे के डाइन है के। तो वही चीज हिया हुआ थे। आगे का कहते हैं तरक में नून आवत रहे से के पीठ में बोरक बोरा बोई बोई के दुकान है ना भरात रहे। तो ई तरी जे है ई दोनों कर बीच में का लगाए देलक तो तमाशा लगाए देलक। पाणे के कह देलक पड़िताइन तो डाइन है के रात के पीठ के चाटी, और पड़िताइन के कह देलक उ नून बोहवा है के रौरे के अगर विश्वास नहीं हुई तो कर पीठ के चाट के देखा। तो अब जे है पड़िताइन चेक करी कि उ नून बोहवा है के कि नहीं, और जैसे उ चेक करी तैसे पाणे जे है उके समझ में आ जाए या उकर दिमाग में चल जाए ई तो का है के है ना डाइन है के, काहे कि चंगड़ दास कही रहे कि रात बेरा ई तोर पीठ के चाटी। अब हमनी आगे लाइन के देखा थी तो यहाँ कहत है कहल है हाँ नोन बोहा रहबे तो तो खूबे जमाल। तो वो कही देवेला एक बार तो कहेला कि नहीं है ना नोन बोहा नहीं है के पाणे है के, लेकिन उकरो मन में खुटका लाग जाला। अब दोनों के मन में खुटका लाग गेलक कि ई जे है एक मतलब पाणियाइन सोचत है कि नोन बोहा है के और पाणे सोचत है कि वो डाइन होगी। अब चेक करेला तो ई मन कर है ना आगे का घटना घटेला से के अगला पैराग्राफ में देवल है। अब रात बेरा हो गेलक, अब इकर दिमाग में का चलत है कि पड़िताइन जे है या पड़ियाइन जे है वो हमर पीठ के चाटेला कि नहीं, और इकर दिमाग में है कि तनी चाट के देखो कि ई सचो में नून बोहेला कि नहीं। तो वही चीज के यहाँ लिखल है कहल अच्छा विश्वास नखे होले निंदावे से बड़ा पीठ के चाट के देखब नी नून तो रेंज जाए हवी। तो चंगड़ दास कह देलक कि अब इके तमाशा लगा है तो वो कही रहे ने पाणे के कि भैया रात के तोर पीठ के पाण्याइन जे है वो चाटबे करी। तो ओहे तरी ई कह देलक कि नून जे है अगर बोहत है कि नहीं बोहत है से के रौरे के विश्वास न के तो रौरे उकर पीठ के चाट के देखब अपने पता चल जाई, काहे कि उकर इतना नून बोई है कि उकर पीठ में नून जे है से रेंज जाए। नोन नोन लागेला कि नहीं, कहल है हाँ हाँ रहे देवा तोर पड़िताव के, लेकिन उकरो मन में लाग गेलक खुटका। तो यह चीज है दूसरा कर बात में कभी आना नहीं चाहिए, लेकिन पाणे भी उकर बात में आ गेलक, सामने से तो इनकार कर देलक लेकिन पाणे भी उनकर बात में आ गेलक और पढ़ाइन भी उकर बात में आ गेलक और दोनों उकर बात में आए के अपन बीच में तमाशा लगा देलक। वो चाहते रहे तमाशा लगाए। जब खाए पी के सुत गेले तो दुइयो जन काछले हैं कि पाणे कहले देख है ना देखीला चाटेला कि नहीं, और पड़ियाइन सोचत है देखिए देखी नोन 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 लागेला कि नहीं। तो हिया है काछले है कहने का मतलब है कि उ जे सुतले नहीं रहे लेकिन सुतल का करत रहे बाना, क्योंकि दोनों के तो चेक करे के इके चेक करे थे इके चेक करे के कि ई जे है पीठ के चाटेला कि नहीं, और इके चेक करे के कि ई जे है ना एकर पीठ जे है नोन नोन लागेला कि नहीं। तो ई तरी जे है दोनों जे है एक दूसरे के चेक करत है दूसरा कर बात में आए। जब कुछ रात हो गेलक पड़िताइन बुझलै अब निंदाय गेलै तब ओहे बात के बिड़ेले पीछे पीठ के चाटे लागले। पांडे निनाय तो नहीं रहे, पंडिताइन के झगड़े लागले। अब पांडे तो निनाय नहीं रहे, चेक करत रहे कि कखन पणियाइन जो है हमार पीठ के चाटी कि नहीं चाटी। अब जैसे लागेला पणियाइन के कि पांडे तो सुतला, तैसे उकर पीठ के चाटे जाएला, का नोन नोन लागी। अब दोनों के बीच तो का है गेला झगड़ा है गेला, काहे कि तो झगड़ा है ना करुआहे लगी दोनों के अलगे अलगे ईसन बात के कही रहे कि रात के तो चाट के देखबे तो नोन नोन लागी, और इके कही दे रहे कि जैसे तोर पीठ के चाटी तो के पता चल जाए कि वो डाइन है के कि नहीं। अब आगे का होएला से के यहाँ हमने देखा थी। तो चला आगे यहाँ जाने का प्रयास कर रहे थे कि अब तो ई दोनों के बीच में का हो गलक, झगड़ा हो गलक। अब रात बेर है, झगड़ा लड़बो करबे तो कते करबे, अपन जनी मरद लड़त है, बिहान तो होबे करी। जब बिहान भेलक तो फिर गेले और हमके उनकर घर और जाए के कल कहा ना राती तो रौर मन कर खूब सवाल जवाब होत रहे। तो अब जे है चंगड़दास जे है वो तो तमाशा लगा रहे और बीर बिहान बेरा ई जाएला और ई मन के कहेला कि राती बेरा तो रौरे मन के बीच में झगड़ा झंझट तो हुई तो बातचीत तो होबे करी ने। तो यहाँ वह चीज कहते कि फिर गेले और उनकर है ना और जाए के कहले का काना ना राती के तो रौर मन कर खूब सवाल जवाब होत रहे, मतलब आपस में ई मन का करत रहे तो ई कहत हुई कि तो डाइन होबे, ई कहत रहे तो नोन बोवा होबे, कह के ई मन आपस में लड़त हुए। से के कहलक अरे बाबा पड़ियाइन डाइन का रहबे, रौरे खूब डाइन बिसाही के मानिला से ले तो तमाशा हमहे लगाए रही। तब चंगरदास सही बात के बता देवेला कि रौरे जे है डाइन बिसाही के मानिला से ले हमनी तरीके तमाशा लगाए रही। लेकिन एहो के माध्यम से चंगरदास के एगो सीख देवे कर प्रयास करत रहे। सीख का देवत रहे कि डाइन बिसाही कुछो हुएला नहीं। पाणे सोचलक ठीक है बात, हमर पड़िताइन डाइन तो कहियो न खाए, डाइन बिसाही माने एकदम गलती बात है, सही दिन से डाइन बिसाही पर विश्वास एकदमे छोड़ देले। तो हियां जे है चंगरदास ठीक है गलती करलक, ओकर बीच में तमाशा लागलक, झगड़ा करवालक, लेकिन वो झगड़ा के माध्यम से जो पांडे के दिमाग में डाइन बिसाही बैठल रहे से डाइन बिसाही के का कर देलक, दूर कर देलक। और पांडे भी अब सोचे लागलक कि हम जे है केकरू से है ना कहूँ जे है डाइन बिसाही के नहीं मानब, और ई तरी से ओकर सोच जे है वो बदल जाएला। अब आगे देखिला का होएला। अब की जानू ससुराल जाए रही तो ठीक है ओहो आए रहे। तो कहानी के अगर तनी ध्यान पूर्वक रउवे मने सुनत होबा तो पता होई कि पहले बार जाए रहे से बेरा कर घटना के बतात रहे। अब की जाए तो फिर से उ केकर से भेंट होएला, चंगड़दास से चीज के हियां कहत है। तो ये तो पहले के घटना के बतालक, अब एखन कर घटना के उ का करी या अबरी कर घटना के बताई। जे अबरी जाए रहे ने ससुराल से बेरा फिर से मिलक, तो फिर से मिलक तो उ चंगड़दास उसने रहे कि उनका रूप रंग बदल जाए रहे, से के हमनी ये पैराग्राफ में जाना। तो अब की जानू ससुराल जा रही तो ठीक है उहे आए रहे, देखली तो फेटा बांधले रहे और आगे हम कुछ नहीं कहले। तो वो जे है फेटा बांधले रहे, यानी कि चंगड़दास जे है फेटा बांधले रहे। हाल चाल पूछली तो कहले हाँ भाई हाल चाल तो बहुते बढ़िया है, अब की जानू हम फिर एगो बिहा कर लेली। तो चंगड़दास कहेला कि फिर से एगो हम का कर लेली, बिहा कर लेली। अब ओकर पीछे का रीजन रहे से अगला पैराग्राफ में पता चले। तो ई तरी फेटा बांध ले है तो सुखलू फिर से भेटाल की कर से चंगड़दास से कहलक का हाल चाल है, तो ई कहते कि सब चीज ठीके ठाक है, हम फिर से एगो का कर ले ही बिहा। अब एगो नया शॉकिंग न्यूज पता चल गेलै कि फिर से बिहा कर ले है, तब सवाल जवाब तो होबे करी। तो आगे का कहते हैं, हम कहली बिहा कैसे कर लेली भाई, एक धाव रौरे के छुआ पुता नहीं होत रहे, कई के बिहा कर ले है ना कर ले कहले तो रौरे कही देली कि ना हम दुई गो बिहा नहीं करब। तो यहाँ का होएला गांव घर में कखनो कखनो छुआ पुता नहीं होएला तो दूसरा बिहा करेला जोर देवे ना आदमी। तो से बेरा ई कहलक जे सुखलो रहे से चंगड़दास के कहते कि रौरे तो पिछले बेरा भेटाए रही से बेरा कहत रही कि छुआ पुता हुई चाहे नहीं हुई दूसरा बिहा हम नहीं कहब, और अबरी कहत थी कि दूसरा शादी कर लेली का बात है। तो हियां कहत है कहले ए भाई हम देखली हमरे कर समाज डूब जाते, हमार अब की कर ससुराई बहुत गरीब है, जहाँ जे जाए तिलक दहेज मांगे लागे, तब हमके माया बुझालक, सही में हम और बिहा कर लेली, लेकिन भाई दुईगो बिहा कभी नहीं करे चाहिए। तो ई चंगड़दास कहते हैं कि समाज में दहेज जे प्रथा है से बहुत तिलक दहेज का प्रथा जे है बहुत का होत है देखेले हमनी के मिलत है, बहुत तिलक दहेज के चलते हियां अथी अपराध भी हुए लायक है। तो उ चीज के ही कहते है कि उकरो जे ससुराल रहे या जेकर से शादी होत रहे सेकर भी तिलक दहेज मांगत होबे, तो ई तिलक दहेज दूसरा शादी करत होई तो ओइ सके तिलक दहेज नहीं लेलक, और गरीब फैमिली रहे सेले नहीं ले हुई, और एकर विरोधी भी हुई सेले नहीं ले हुई, और ओकर बादे उ का कर लेवला बिहा कर लेवला। तो ई चाहे जे भी लॉजिक देलक कि दहेज मने मांगत रहे, फैमिली गरीब रहे सेले हम का कर लेली शादी कर लेली, लेकिन फिर लास्ट में एगो लाइन कहे ना कि भैया हम तो दूगो शादी कर लेली लेकिन बिहा कभी भी दुगो नहीं करना चाहिए। ऐसा नहीं का करत है, ज्ञान देवत है सुखनो के। तो आपने यहाँ शादी कर ले और दूसरा के ज्ञान देवे बैठे। हम पूछली, काले भाई का भेलक जे? कहले, देखू नी, कई के फेटा के खोल देलन। तो हना आ भी कहानी, दुगो शादी कर ले तो टेंशन होबे करी। यहाँ एगो समरल ना, ये दू दुगो कर ले तो हना टेंशन तो होबे करी। फेटा के खोलेला और फिर अपन कहानी के बताए शुरू करेला चंगड़दास। देखती तो एकदम टूटला, मतलब केस का हो जाए, उड़ जाए। कहली, ऐसन काले भाई? कहले, का कह भाई, अब की बियाह कर ली से एकदम का है नवा, यानी कि उसका जो है ना, उसकी जो पत्नी होगी वो कम उम्र की होगी। वो चीज यहाँ पे बताने का प्रयास किया जा रहा है। उनके उनके चरका केस बेस नहीं दिसत रहे, सही में जतना पकल केस रहे सौ के बीस दिले और आगे कर बियाही के करिया केस बेस नहीं दिसत रहे, से ले उ करिया केस के बीस दिले। तो आगे का बियाही, यानी कि उम्र में वो ज्यादा होगी, इसीलिए वो काला केस को वो नोच देती है और नया वाला को चरका वाला ठीक नहीं लग रहा होगा, इसीलिए वो है ना चरका वाला को नोच दे रही है। कहने का मतलब है, इसका अलग राय था, इसका अलग राय है और दोनों के चक्कर में या दोनों के बीच में कौन पिस रहा है? चंगड़ दास। तो वही चीज है, ये समझाने का एक माध्यम है ना, कि उसका पसंद कुछ अलग है, इसका पसंद कुछ अलग है, दोनों के पसंद के बीच में हम क्या कर रहे हैं? पिस रहे हैं। इसीलिए बोला कि हम तो गलती से दो शादी कर लिए, लेकिन किसी को भी दो शादी नहीं करना चाहिए। आगे बोलता है, अब भेली टूटला, फिर एक दाव कहती, दुगो बिहा नहीं कहे करे चाहिए। तो ई जे है चंगड़दास जे है सुखनू के कहत है कि भैया, हमर से तो गलती हो गलत, लेकिन ऐसा गलती दूसरा कोई के नहीं करे, है ना, देवा चाहे हमर, है ना, हम कहती कोई ऐसा दोबारा शादी जे है नहीं करे चाहिए। तब से कहल है, लेकिन भाई, अब तो हमर चंगड़दास नाव छूट गेलक, अब हमार नाव हो गेलक कवि। तो रौरे मन के सवाल पूछल जाए कि चंगड़दास जे है ओकर आखिरी में का नाम हो जाएला? जब दू गो शादी कर लेवेला, परेशानी से उबरेला, से बरा ओकर नाम हो जाएला का? कवि। अब चंगड़दास के नहीं कहे ना, ओके कवि कहे के शुरू करना। हम कहली, कवि नाव कैसे हो गेलक भाई? अब सुखनो के टेंशन में आवत है कि भैया, तो के हाँ ना, तो ओरिजिनल नाम तो रहे बाबू राम सुंदर दास, उकर बादे तो के चंगड़दास कहे लागले। अब तो कहती कि हमार नाम कवि हो गेलक। तो कवि कहे कर का पीछे लॉजिक है, सेहो तो बताए। चंगड़दास से कहली काहे कि उ का करत रहे, तनी ज्यादा चंगड़ चंगड़ करत रहे। कहले, ए भाई, चंगड़दास नाव जब सुनी तब हमके अच्छा नहीं बुझात रहे। तो एक दिन सुत गेली और सोचे लागली, तसे निंदाए गेली। निंदाए जब गेली तो सरस्वती माए सपना देले। तो चंगड़ दास कहत है कि हमके चंगड़ चंगड़ दास कहत रहे तो हमके बेस नहीं लागत रहे। एक दिन हम सुत गेली तो हमके सपना में के देख ले? सरस्वती माए दर्शन दे। तो रघुवीर मन के पूछल जाए, चंगड़ दास के सपना में के दर्शन देवे ना, तो सरस्वती माए। देख, अब तो चिंता मत कर। सरस्वती माए का कहते सपना में चंगड़ दास के? देख, तो अब चिंता मत कर, अब तोर चंगड़ दास ना छूट जाई। आइजे से तो अब कवि हो गेले, सब कोई तो के कवि कहबे। तो ई तरी के सपना में का कह सरस्वती माई कहले कि ऐसे तो कवि हो गेले। तो ई जे है ना, वह चीज है, सपना जे है वो हकीकत में बदल गेलक। क्योंकि सपना में कहले कि सरस्वती माई की तो कवि हो गेलक, ई अपन नामे का राख लेलक? कवि हो राख लेलक। कहली, ए माई सरस्वती, हम कविता या गीत कैसे बनाए पारब? हम तो कुछ जानबे नहीं करी। तब माई कहले, जा तो और करबे, यानी कि शुरू करबे और कह के दूगो लाइन दिले। अच्छा सुंदर देखली भिनसरे सपना, नवा सालक सुन लेले कैसन करना। तो ई तरी ई रात के सुतलक और ओकर बादे हियां सरस्वती माई कर का होलक, एक सपना देखलक। सपना में वो कहले कि आई से तोर नाम जे हो जाई कावी कवि हुई। तो ई कहलक कि हमके तो लिखे पढ़े, मतलब कुछो कविता आवत नखे या गीत आवत नखे। तो ई और कर देलक, यानी शुरुआत कर देलक, अभी के तो का कर, पूरा कर, तो इकरे से तोर पूरा हो जाई। तब हम और कर ली और पूरा गीत के बना लेली। ओकर बादे हियां गीत जे है वो लिखल है। तो रौरवन की लाइन के याद रखे के कि लाइन जे है, यही गीत जे है चंगड़दास सपना से लेवल जाए। तो हो सकेले पूछल जाए रौरवन के सवाल में, दूगो लाइन उठाए के दे देबै और फिर पूछबै कि ई जे गीत है के उ कौन कहानी से रिलेटेड है। तो अच्छा सुंदर देखली भिनसरे सपना, नवा सालक सुन ले कैसन कहना, गांव में बड़ी बिजली धंधा उद्योग चली, ईसन ईसवी 86 अब चली गणना, नवा सालक सुनी लेउ कैसन कहना, परिवार नियोजने ध्यान देबै सौभे जने, बुझी गेलै घर घर मर्दाना जनाना, नवा सालक सुनी लेउ कैसन कहना, जतना है अनपढ़ रहबै ना बेपढ़, सरकार बनालै सुंदर योजना, नवा सालक सुनी लेउ कैसन कहना, देश में बड़ी एकता, दादा भाइयक चली नाता, चंगड़दास छूट गेलै सब मन कर भावना, अच्छा सुंदर देखली भिनसरे सपना। तो भिनसरिये ई सपना देखलक। सपना में का का हियां देखा थे? तो हियां बिजली धंधा उद्योग है ना, हियां का हुआ थे, चला थे। सन हियां का कौन सा ईस्वी के बारे में बात हुआ थे? सन हियां 86 अब चली गणना, नावा सालक सुनी लेउ कैसे कहना, परिवार नियोजने ध्यान देवे शोभे जने, बुझी गेले घर कर मर्दाना। जाना है। तो ई तरी लवन एक आध दू बार पढ़ लेबा तो रउरा मन के कहानी कर ये जे गीत है से रउरा मन के ध्यान में आ जाए और एकर से अगर सवाल बने तो रउरा मन के बना लेबा। तनी लंबा ई खिंचाए गेलक, खिंचाए का गेलक, लाइन बाय लाइन पढ़े के तनी सुन तो खिंचाबे करेला। तो हमनी जे है लाइन बाय लाइन चंगरदास कर सपना के पढ़ ली और जानने का प्रयास कर ली कि कैसे डाइन बिसाही में हमनी के जे समाज एखनो तक माने ना से के हिया चंगरदास जे है एगो ठीक है तमाशा लगालक और पाणे कर दिमाग में जे डाइन बिसाही वाला बात रहे से के उ हटाए देवेला, मतलब उ सहिए करेला एक तरह से, है ना। करे कर तनी तरीका, है ना, तनी ठीक नहीं रहे, बीच में लड़ुआइयो देलक, लेकिन का करबा अगर ओकर सोच यहे माध्यम से अगर बदली तो के ओहे माध्यम से के का करल गेलक, बदलल गेलक। और ई तरह चंगरदास जे है ओहो दूगो शादी कर लेवेला, दूगो शादी करके परेशानी में फंस जाएला बेचारा, लास्ट में बड़ी चंगड़ चंगड़ करते रहे, दूगो जनाना के बीच में फंस गेलक और बन गेलक का कवि। तो ई तरी हमनी के एक कहानी से बहुत सारा चीज जाने कर क्या होलक, बहुत सारा चीज जाने ले हमनी के मिलक। एक चीज और भी हम कहली कि हियाँ कभी भी अपन बात जे सामने वाला कुछ कहत है तो से कि अपन बुद्धि और विवेक से उके समझे के चाहिए, नहीं तो चंगड़दास तरी उ कह देवे कि उ डाइन है के या कह देवे उ नोनबोवा है के, और उकरे बात में अगर आए जाब हमनी तो हमनी जे है गलत निर्णय ले लेबो। हियाँ तो चंगड़दास आलक और उकर जे झगड़ा है उके का करेला, उके खत्म कर देवेला, काहे कि उ सच्चाई बता देला। लेकिन कभी कभी हमनी के सच्चाई नहीं पता चलेला और आपस में झगड़ते रहिला। तो से ले अपन तनी बुद्धि विवेक और तार्किक होके कोई भी चीज के निर्णय लेना चाहिए। मिली नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।